बड़ी सुंदर घटना भगवान जी महान भक्ता ता नालो अवश्य बुधो होंदो। जनाबाई भगवान सां ॾाढो प्रेम कयो, पर उन ते भगवान जी कृपा कीअं थी। 8 साले जी उम्र में उनजा पिता गुजारे विया। कुछ सालन खां पोइ माता भी गुजारे वई। ॾाढी नंढी उम्र में माता पिता हली विया जनाबाई जा। जनाबाई नामदेव महाराज वटि घर में कम कंदी हुई। चओ जय श्री कृष्ण। भक्त चरितांग में लिखियल आहे कि जनाबाई नामदेव महाराज वटि वञी करे घर में कम कंदी, झाड़ू पोछा बर्तन। हाणे कहिड़े भी प्रकार सां भगवान भक्त जो संग ॾिनो। और भक्त भी केड़ा नामदेव महाराज जड़ा जिन पंहिंजे जीवन में कई बार भगवान जो दर्शन कयो। 77 बार तो लिखियल आहे कि भगवान जो उन्हनि दर्शन कयो, पर अनेक बार अना दर्शन कया भगवान जा। अड़न भक्तन जो संग मिली वियो जनाबाई के बचपन को ही। खूब प्रेम से उन्हनि सेवा कई। जनाबाई के मन में विचार आयो कि भाई जीवन किए प्रभु के चरणन में लगाए। तो ॾाढो सुंदर ख्याल आयो कि प्रभु के चरणन ताणी पहुंचणो आ तो पहिरों के भक्त के चरणन ताणी पहुंचणो पवंदो, के संत के शरण में वञणो पवंदो। और नामदेव महाराज जड़ा संत मिली विया उनके, तो ये भगवान की विशेष कृपा थी वही। बिन हरि कृपा मिले ही नहीं संता। बिना प्रभु के कृपा के जीवन में संभव ही ना है कि असांखे संत मिली वञनि। चओ हरे राम। हाणे तो खूब उनके आनंद अचे। नामदेव महाराज जेॾीमहिल भक्ति कंदा हुया तो जनाबाई लिकी लिकी ॾिसंदी कि कीअं कहिड़े प्रकार सां भगवान की भक्ति था कनि। ॿिया जेके भक्त आदि अची भजन कीर्तन कंदा तो जनाबाई खूब सेवा कंदी उन्हनि जी खूब। धीरे धीरे नाम भी मिली वियो कि भाई विठल विठल जाप कंदा आहिनि नामदेव महाराज, तो वो भी जाप करण लगी। रंग भी लगी वियो, संग जो रंग चढ़ी वियो। एक ॾींहं जी ॻाल्हि, एकादशी जो ॾींहुं, अॼु भी एकादशी तो भाई। एकादशी जो पावन ॾींहुं, पावन तिथि, नामदेव महाराज वटि कई संत भक्त आया भजन करण जे लाइ, भक्ति करण जे लाइ। तो जनाबाई भी वेही रही भक्ति करण जे लाइ। रात भर कीर्तन हलियो भगवान जे नाम जो, विठल नाम जो उन्हनि कीर्तन कयो, खूब धुनी लगाई प्रेम सां। रात कीअं गुजरी वई ख़बर ही न पई। चओ जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। ॾाढे प्रेम सां सभिनीनि भजन कयो भाई। जनाबाई तो लीन थी वई भगवान जे भक्ति में। जेॾीमहिल सुबह थियो, सूर्य उदय थियो, सब पंहिंजे पंहिंजे घर विया, तो जनाबाई के ध्यान आयो कि अरे तो सुबह भी थियो, सूर्य उदय भी थियो आ। मुंहिंजा रोज जा जेके कम हूंदा आहिनि, सेवा हूंदी आहे नामदेव महाराज जी जेकी भगवान जी कृपा सां मिली आ, उनमें तो देर थी वई, विलंब थी वियो। अंदर सुबह जो सवेल मां वेंदी आहियां, पहिरों उन्हनि जे लाइ जल भरे ईंदी आहियां, उन्हनि जा वस्त्र धोअंदी आहियां, भोजन आदि तैयार कंदी आहियां सब। जनाबाई विचार करण लगी अॼु त ॾाढी देर थी वई। जल्दी जल्दी पाण पहिरों स्नान कयईं। सोचई कहिड़ो कम पहिरों शुरू कयां भाई, ॾाढी देर त थी वई आहे, कहिड़ो कम शुरू कयां। कपड़ा खया नामदेव महाराज जा, पहिरों नदीअ ते वञी करे कपड़ा धोई थी अचां। कपड़ा खणी करे ऐं नदीअ जे किनारे वई जनाबाई। त अञा कपड़ा धोए ई पई त यादि आयो कि अरे मां हिते कपड़ा थी धोआं, उते नामदेव महाराज के अगर पानी खपंदो, जल खपंदो तो ॿिया 2-3 कम याद अची विया कि हाणे मां हे कम छॾियां, पहिरों उहो कम संभालियां, पर हे केरु धोअंदो। चओ हरे राम। हे काॾे वेंदा भाई, एॾा कम। ॾाढो चिंता करण लगी, ॾाढो विचार करण लगी। सोच विचार में हुई तो ओतिरे में हिकिड़ी वृद्धा माता उते पहुती, हिकिड़ी बुजुर्ग उते पहुती। चिंता में ॾिसी पुछण लगी, छा थियो भाई, एॾी चिंता छा थी करे, छा जो विचार थी करे, छा थी वियो, सब ठीक त आहे। चई अम्मा तोखे छा ॿुधायां, मां नामदेव महाराज वटि सेवा कंदी आहियां, कम कंदी आहियां। अॼु ॾाढी देर थी वई, कल कीर्तन में हुयमि त हाणे ॾाढा कम बाक़ी आहिनि। हिते मां कपड़ा धोआं कि उन्हनि जे लाइ जल भरे अचां कि उन्हनि जा बासण धोआं, छा छा कयां, मूंखे सम्झ में नथो अचे। मां ॾाढी वॾी ग़लती कई।
मूंखे ध्यान ही न रहियो समय जो, मां एॾो लीन थी वियमि भगवान जे कीर्तन में, भगवान जी भक्तिअ में। चवण लॻी अरे भगवान जी सेवा त पोइ बि थी वञे हा, संतन जी सेवा केॾी महिल कंदमि। चओ हरे राम, मां वॾ भागी आहियां कि मूंखे संतन जी सेवा मिली आहे, पर मां ध्यानु न ॾिनो, मां समय जो ध्यानु ई न ॾिनो। रोअण लॻी तो वृद्धा माता चवण लॻी रो न भाई, तूं चिंता न कर, हिकु कमु कर, तूं वञी ॿिया कम निपटाए, तुंहिंजा कपिड़ा मां थी धोए। अम्मा ॾाढा कपिड़ा आहिनि, तूं पहिरियों ई बुजुर्ग थी लॻे थी, तूं चिंता न कर, तोखे तकलीफ़ थींदी। अम्मा चवे थी न अरे मां ॾाढा कम कया आहिनि। चओ हरे राम, हे त मुंहिंजे लाइ कुझु बि न आहे, मां ॾाढा वॾा कम कया आहिनि। अच्छा हा ॾाढा वॾा कम कया आहिनि भाई, तूं चिंता न कर, कपिड़ा त मुंहिंजे लाइ कुझु बि न आहिनि, मां ईअं ई धोई छॾींदमि, तूं चिंता न कर, तूं वञ संतन जी सेवा कर, वञ भाई। ठीकु आहे, ॾाढो गदगद थी जनाबाई चवण लॻी तो तोखे भगवान मोकिलियो आहे अम्मा। हा उहा अम्मा मन में सोचण लॻी भगवान खे मोकिलींदो, मां पाण भगवान आहियां। चओ जय श्री कृष्ण, वञ तूं सेवा कर भाई, वञ। भक्त नामदेव जी तुरंत डुक पाए जनाबाई वई, ॿिया जेके कम हुया सभु निपटाए करे चई भाई ॾिसां त सही, हुन माता खे ॾाढी तकलीफ़ हूंदी। तुरंत वई, ॾिठई त सभु कपिड़ा धोतल पिया आहिनि, सभु बढ़िया साफ़ उस में सुकनि था पिया। वो माता भी बीठी आहे, भगवान भी बीठा आहिनि। ॾाढो ख़ुशि थी जनाबाई कि मां बलिहार वञा तव्हां ते ऐं तव्हांखां माफ़ी भी थी घुरां, तव्हांखे तकलीफ़ ॾिनी। भगवान चवनि था न तूं चिंता न कर, ये तो मुंहिंजो कमु आहे। अहम भक्त पराधीनो, हे त मुंहिंजो कमु आहे, भक्तनि जी सेवा करणु, संतनि जी सेवा करणु। तोखे कॾहिं बि मुंहिंजी ज़रूरत पए त मूंखे यादि कजां, बसि स्मरण मात्र सां मां तुंहिंजे साम्हूं अची वेंदमि, ऐं जेको कमु हुजे मूंखे ॾेई छॾिजांइ। भगवान था चवनि। ॾाढो ख़ुशि थी जनाबाई, भगवान उतां हली विया। पोइ वीचार कई जी एॾी भली माई, चकर बाटा जी हुई छा, काथां जी हुई भाई, एॾी बढ़िया एॾी सुंदर सेवा करे वई, उनखे थोड़ी बि तकलीफ़ न थी, ॾाढो ख़ुशि थी करे वई आहे, असांखे बि प्रसन्न करे वई आहे। घटि में घटि नालो त पुछां हुनजो, पतो त पुछां, एड्रेस काथे रहंदी आहे। थोरो ई अॻिते डुक पाए वई जनाबाई त ॾिठी वृद्धा माता त गायब, उहो त काथे नज़र ई न आई चारों तरफ़। पूरी ॻाल्हि वञी करे पंहिंजे संत नामदेव महाराज खे ॿुधाई। संत नामदेव मुस्कुराइण लॻा, अखियुनि में आंसू जल भरिजी आयो। चई अरे तूं वॾ भागी आहे। बाबा कीअं वॾ भागी आहियां, छा थियो? चई अरे उहो माता बि कोई न भाई, उहो त्रिलोकी नाथ भगवान विठल पाण अची करे कपिड़ा धोई वियो आहे। उन तोखे संदेश बि तोखे ॿुधायो बि त सही, सतर्क बि कयो कि हे त मुंहिंजा कम आहिनि, मां कंदो आहियां, ॾाढा वॾा कम कया आहिनि। भक्तनि जे लाइ ॾाढा वॾा उन कम कया आहिनि। वरी नामदेव महाराज रोअण लॻा, बाबा हाणे तव्हां छो था रो? नामदेव महाराज चवण लॻा भले तुंहिंजे कारण भगवान आया, पर कपिड़ा त मुंहिंजा धोई विया। चओ हरे राम, इहो भगवान खे कष्ट सहन करणो पियो मुंहिंजे ख़ातिर। ओहो तूं त वॾ भागी आहे। नामदेव महाराज चवनि था मां भागो आहियां कि भगवान खे मुंहिंजे कारण कष्ट पियो। चओ जय श्री कृष्ण। भगवान जो अहिड़ो प्रेम ॾिसी जनाबाई जी भक्ति अञा वधी वई। खूब उन्हनि प्रेम कयो, उन्हनि लक्ष्य ठातो कि भगवान जे चरणनि ताणी पहुचणो आहे त पहिरियों भक्त जा चरण पकड़ना पवंदा, भक्त जी सेवा करणी पवंदी, तॾहिं भगवान प्रसन्न थींदा। इहो ज्ञान कीअं आयो जनाबाई खे? त संत ॿुधाईंदा आहिनि कि बचपन में जॾहिं 8-9 साल जी हुई त उन्हनि जा कोई वॾा उन्हनि खे सत्संग ते वठी विया, भक्तीअ में वठी विया, त महात्मा सत्संग पिया कनि हिकिड़ा। उन्हनि स्वाभाविक पंहिंजे प्रेम वश चयो कि भाई भगवान सभिनीनि खां वधीक में वधीक राजी थींदा आहिनि कि भक्त जी सेवा करण सां। जनाबाई उहो सूत्र पकड़े वरितो। चओ हरे राम, कि बसि हाणे मूंखे संत जी सेवा करणी आहे, भक्त जी सेवा करणी आहे त भगवान मूं ते राजी थींदा। अहिड़ी सेवा कई जनाबाई। सोचो हुई नंढी जात जी, पर अगरि जनाबाई कंहिंखे स्पर्श बि करे छॾे त चवंदा उनखे भक्ति उनजी शुरू थी वेंदी। इंसान जी केरु चए? वॾा संत महात्मा अची जनाबाई खे नमस्कार करे वेंदा, दंडवत करे वेंदा। कबीर साहब महात्मा भी हिकु बार आया कबीर साहब जी नगर में जनाबाई सां मिलण जे लाइ आया, त
त ॾिठऊं ॿ मायूं पाण में झगड़ो पई कनि, ॿ माताउनि जो झगड़ो पियो हले, लड़ाई झगड़ो, तू में बहस पई हले। त कबीर साहब पुछण लॻा, भाई हे झगड़ो छो था कनि? त कंहिं ॿुधायो, चई गोबर जा जेके कंडा थींदा आहिनि उनजे कारण हे झगड़ो था कनि। कबीर साहब चयो, छॾो भाई, मां छो विच में पवां। अच्छा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, हिते जनाबाई जो घर कहिड़ो आहे? जनाबाई काथे मिलंदी? माण्हू खिली करे चवण लॻा, जेको झगड़ो थी करे हिकिड़ी जनाबाई अथव, इन मां हिकिड़ी जनाबाई अथव, उहो पंहिंजे गोबर जे कंडे लाइ झगड़ो थी करे। कबीर साहब जे मन में बि शंका आई कि भगवान जी एॾी वॾी भक्ता आहे, एॾो हिन जो नालो ॿुधियो आहे, एॾी हिन में शक्ति आहे, एॾो नाम जपंदी आहे, संत नामदेव जो संग कयो अथई, ऐं झगड़ो थी करे? झगड़ो छो थी करे भाई? कबीर साहब वया, प्रणाम कयूं, चयूं माता मां तुंहिंजा दर्शन करण आयो हुउमि, पर मां ॾिठो तूं झगड़ो पई करे, छाजे लाइ? चई गोबर जे कंडे जे लाइ। चई कंडा ई त आहिनि, गोबर ई त आहे, उनजे लाइ तूं झगड़ो छो थी करे? जनाबाई चयो कि साधारण कंडा कोन्हनि, तव्हांखे लॻे थो कि उहो कंडा बि साधारण आहिनि? न न भाई, कंडा त कंडा थींदा, उन में साधारण असाधारण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? चई वञी थोरो ॾिसी अचो। कबीर साहब खेत में विया, हिक पासे साधारण कंडा पया उन माईअ जा, हिक पासे जनाबाई जा पया हुया। साधारण त ठीकु हुया, पर जेके जनाबाई जा गोबर जा कंडा हुया, उन गोबर जे कंडनि मां बि विठल विठल जी आवाज पई अचे। चओ हरे राम। छो जो उन पंहिंजे हथ सां उन कंडा ठाहिया आहिनि, उन गोबर खे स्पर्श कयो आहे, त जनाबाई स्पर्श कयो त उन कंडनि मां बि विठल विठल जी आवाज अचे। चओ हरे राम। कबीर साहब अची दंडवत प्रणाम कयो, वाह माता, तू अगर गोबर के स्पर्श थी करे तो उन्हनि मां विठल जी आवाज थी अचे। अगर तू प्राणी मात्र इंसान के, इन मिट्टी जे शरीर के स्पर्श करे तो पोइ इन जी भी कहिड़ी दशा करे छॾंदी। चओ राम। तॾहिं चवंदा आहिनि, कोई अगर संत महात्मा सदा प्रभुअ जे भक्तिअ में लीन आहिनि, उन्हनि जो केवल असांखे स्पर्श भी मिली वञे, स्पर्श मिली वञे, उन्हनि जो संग मिली वञे, उन्हनि सां गॾु वेही करे भक्ति करण जो अवसर मिली वञे, त इहे भगवान जी असां ते विशेष कृपा थी वेंदी आहे। चओ हरे राम। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। तव्हां सब भी भक्त जन आयो भाई, भगवान जे भक्तिअ में जेके वेहंदा आहिनि उहे भक्त जन आहिनि, उहे प्रभुअ जा प्यारा आहिनि। असांखे तव्हांजो संग मिलियो आहे, त असां भी पंहिंजो जीवन सुधारियूं, भगवान जी भक्ति करे, प्रभु जो नाम जपे। एॾी पावन तिथि एकादशी आहे, अचो भगवान